सब्सक्राइब टू आवर चैनल आवाज टीवी एंड प्रेस द बेल आइकन फॉर अपडेट्स बिस्मिल्लाह रहमान रहीम नाज़रीन कानून इंसाफ में ताके भरी कार चोंता कानून इंसाफ एक प्रोग्राम आए कानून इंसाफ में अस डिस्कस करना यूं मुख़्तलिफ़ मामिलातुनि ते उन्हनि जा कानूनी मसइलनि जा हल कहिड़ा आहिनि कानूनी पेचीदगी कहिड़ियूं आहिनि ऐं उन में कानून कहिड़ी इजाज़तूं ॾिए थो कानून किथे मन करे थो जेके बि सवालात थींदा आहिनि ॾे तोड़ी पर ॾे मां असां खां पुछिया वेंदा आहिनि असांजो वाट्सप नंबर आहे ज़ीरो ट्रिपल थ्री टू सेवन वन सेवन वन सिक्स वन जिते मुख़्तलिफ़ असांजा ॾे ऐं पर ॾे मां दोस्त मैसेजिस मोकिलींदा आहिनि फ़ोनियूं कंदा आहिनि ऐं वॉट्सप ते कोई बि आडियो ऐं वीडियो छॾींदा आहिनि ऐं जेके मुख़्तलिफ़ मामलात हूंदा आहिनि उन्हनि ते उहे सुवालु पुछंदा आहिनि ऐं असां कोशिशि कंदा आहियूं नाज़रीन त उन्हनि जा सुवालनि जा जवाब असां ॾेई सघूं

नाज़रीनि अचो त हलूं साईं जन खां पुछूं त असां वटि अॼु जा सुवाल कहिड़ा आहिनि जी साई साहिबु अॼु जा सुवाल कहिड़ा आहिनि शमशाद कुरेशी साहिबु स्टील मिल खां सुवालु पुछियो आहे त स्टील मिल जे चारि हज़ार पंज सौ चोएतालीह चो मुलाज़िमनि खे वफ़ाक़ी हुकूमत बरतरफ़ करे छॾियो आहे छा उहे कानूनी करे सघनि था या उहे गैरकानूनी बरतरफ़ कया विया आहिनि नाज़ साहिबु असां वटि थींदो ईअं स्टील मिल जो त हिकिड़ो यकीन जो चारि हज़ार पंज सौ चोएतालीह जो केस न आहे स्टील मिल जो केस बेसिकली नवनि हज़ारनि खां वधीक जो आहे नव हज़ार ऐं पंज सौ टोटली उन में मुलाज़िम आहिनि जेको चारि हज़ार जो हिननि इनिशिएटिव वरितो आहे फौरन हटायां थो जेको इंतिहाई ग़ैरकानूनी आहे तमामु ग़लति शमशाद कुरेशी साहिबु बिल्कुलु सही सुवालु पुछो आहे त ग़ैरकानूनी या कानूनी कंहिं बि हिसाब सां इहो क़ानूनी न आहे इहो सरासर कानूनी आहे हमेशह थींदो ईअं आहे जीअं नास्तर साहिबु मुंहिंजे ख़्याल में मूंखे सेकिड कंदा त जंहिं बि मुलाज़िम हूंदा आहिनि सिंध गॉरमेंट जा या वफ़ाक़ी गॉरमेंट जा या कंहिं बि डिपार्टमेंट जा बि त उन्हनि खे कढण जो जेको अख़्तियारात हूंदा आहिनि उहो उन्हनि जे कानून मुताबिक़ हूंदा आहिनि हाणे इन्हनि जा पंहिंजा हिकिड़ा रूल्स ऐं रेगुलेशन्स थींदा आहिनि हाणे जेकॾहिं सपोज़ जेकॾहिं रूल्स ऐं रेगुलेशन्स में इहा शइ लिखियल बि हुजे त तव्हां कढी सघो था ऐं तव्हां उन्हनि खे फारिग करे सघो था त उहो बि कॉम्पिटेंट अथॉरिटी थींदी आहे बिल्कुलु हाणे हाणे मसलनि असां सफ़ा सादो हिकिड़ो असां सुवाल था वठूं असां पंहिंजे नाज़नि खे सम्झाइण जे लाइ त हिकिड़ो ॻोठ में टीचर आहे हाणे ॻोठ में टीचर खे जेकॾहिं उस्ताद खे कंहिं बि कोई बि हुन खे हटाइणो या हिकिड़े पुलिस खे कंहिं ए एस आई खे हटाइणो आहे या कंहिं कॉन्स्टेबल खे हटाइणो आहे उनखे डिसमिस फ्राम सर्विस करिणो आहे त कॉन्स्टेबल खे डिसमिस फ्रॉम सर्विस एस एस ओ नथो करे सघे माना उनजी एस एस ओ जी वधि में वधि एतिरी हलंदी त उहो पंहिंजी एस पी खे चवंदो साईं ट्रांसफर कयो पोइ उन ते एस पी जेका बि कार्यवाई करे सघे ऐं या ईअं ई हिकिड़ो टीचर आहे हुनखे टीचर खे सुपरवाइज़र को डिसमिस फ्रॉम सर्विस नथो करे सघे या उनखे एस डी ओ डिसमिस फ्रॉम सर्विस नथो करे सघे न नथो करे सघे पर अ स्टील मिल जे केस में माज़रत सां जीअं हमेशह वफ़ाक़ी गॉरमेंट जीअं ॿेटनि वारो सिलसिलो कयो साईं वफ़ाक़ी गॉरमेंट ईअं ई कुझु रखी करे ऑर्डिनेंस खे स्क्रीन ते आंदो ईअं ई हिन केस में टे चारि ॾींहं उहो जेको ऑडर आहे उहो उन्हनि रखी छॾियो आहे हज़ार अनाउंसमेंट कई त असां हिननि खे कढी छॾियोसीं त इहो हिकिड़ो सरासर ग़लति आहे उहो करे ई नथा सघनि ऐं जेकॾहिं करे बि हा त कॉम्पिटेंट अथॉरिटी करे हा हिन में हिकिड़ो एक्टिंग डी जी एम जेकॾहिं जॾहिं मां उहो लेटर पढ़ियो छो जो हिकिड़ो केस असां बि डील कयूं पिया उनखे त उहो असां चैलेंज कयोसीं हुनजा जेके सी ई ओज़ आहिनि त सी ई ओ ग़लति वेठो आहे उनजो जेके ॿिया

ऐं वरी उहो उन्हनि रखिया बि त हमेशह थींदो इहो आहे त जॾहिं बि इश्तिहार ईंदो आहे त पहिरियां एडवरटाइज़मेंट ईंदी आहे नौकिरी जे लाइ हाणे हिन जे सी ईओ जे लाइ ऐं ॿिया जेके मेन उहिदा हुआ उन्हनि जे लाइ एडवरटाइज़मेंट आई त असां हुनखे एडवरटाइज़मेंट खे बि चैलेंज कयोसीं सब्सिक्वैंटली छा थियो उहो डिज़ाइन कया विया जेके हुननि कानून इजाज़त ॾिए पियो उन क़ानून जे मुताबिक़ उन में न रखियऊं एज हाणे एज छा रखियऊं सिक्सटी टू एज कहिड़ी हुई ऐं उहा शायदि साहिबु यूनिफॉर्म बि न रखियऊं हर उहिदे जे लाइ अलॻि अलॻि माना माना हिन पोस्ट जे लाइ असांखे ॿाहठि सालनि जो को माण्हू खणणो आहे त उन जी ॿाहठि वरी हिन पोस्ट जे लाइ पंजहठि वारो कोई खणणो आहे त पंजहठि कंहिंजी पंजाह त माना लॻे पियो सिधो सो त ऐं ॿियो क्वालिफिकेशन जेका हूंदी आहे उन में इंजीनियरिंग मैटलर्जी ज़रूरत हूंदी आहे बी थियलु हुजे मैटलर्जी में

वज़ीराज़म साहबु ईमानदार आहे सभिनी खे मञी था हूंदा ठीकु आहे ईमानदार न आहे पर इन जो कते मक़सदु इहो न आहे त तव्हां जेकॾहिं ईमानदार न आहियो त तव्हां जेके डिपार्टमेंट्स ॿिया हुजनि हिकिड़े अणजाण माण्हू जे हवाले करे छॾियो जंहिंखे का अक़ुलु न हुजे का सेंस न हुजे ऐं ईअं पियो पाकिस्तान खे हलाए त हिन सूरत हाल में बि ईअं थियो आहे हाणे स्टील मिल जेको लैटर आहे जे जंहिंमें हुनखे कढियो वियो आहे उन में लैटर में इहो ॾेखारियो वियो आहे त स्टील मिल नथी हले

त हीअ ही हिकिड़ी ही वॾी ग़ैरकानूनी कमु का उन्हनि कयो आहे चारि हज़ार पंज सौ चोएतालीह जेके माण्हू आहिनि उन्हनि खे ग़ैरकानूनी कढियो का वियो आहे ऐं उहे जेकॾहिं कोट जो रस्तो अख़्तियार कनि त बिल्कुलु उनखे कोट स्टे बि ग्रांट कंदी ऐं कोट उन्हनि खे मना बि कंदी त बेसिकली मूंखे न सभु हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में नथी अचे त सपोज़ को इदारो आहे हा मुंहिंजी हुजे त जेकॾहिं मुंहिंजे लॉफॉम न हले सपोस त मूंखे त इहो सोचणु खपे त यार हिन खे हलायां कीअं या जेकर न हले त पोइ बेहतरीन बसि करे हुनजो शटर बंदि करे हुनखे तालो हणी छॾियां बदकिस्मती सां शाह साहबु हाणे स्टील मिल जेको आहे ज़ुल्फकार अली भुटे साहिब जे ज़माने में स्टील मिल क़ाइमु थी इहो रूस जी मदद सां ऐं इहो क़ौम जे लाइ हिकिड़ो वॾो तोहफ़ो स्टील मिल हिकिड़ी एॾी वॾी इंडस्ट्री आहे जेकर उन खे हलायो वञे सही नमूने सां त उहा इविन पाकिस्तान खे जी मैशत खे पूरे मुल्क जी मईशियत खे या हिकिड़ी स्टील मिल सपोट करे बि पई करे बि पई टाइम पोयनि पंजवीह टीहनि सालनि खां एॾो मिसमैनेज कयो वियो आहे ऐं जीअं असां ॿुधायो त टॉप मैनेजमेंट उहा क्वालिफाइड ई न आहे उहो उनखे हलाइण जे लाइ अहल ई न

चवंदा आहिनि त असांजी पूरी दुनिया में हिकिड़ी बहितरीनु फ़ौज आहे पूरी ओवरऑल फ़ौज जी असां जे कॾहिं ॻाल्हि कयूं त ईअं ई असां वटि हिकिड़ी स्टील मिल जेका आहे उहा असांजो तमामु वॾो हिसेट आहे असांजो पी आई खे तबाह करे छॾियऊं साईं पूरी जो पूरी जेको आहे उहा हिकिड़ो मिनिस्टर जेको आहे उहो वेही करे इहा ॻाल्हि करे थो साईं जेके पी आई जा पायलट आहिनि उहे ग़लति दिगरीनि ते आहिनि

उन्हनि खे लीगल का टीम ना है, जेको सम्झाए त ही ग़ैरकानूनी कमु का तव्हां कयो था ऐं इविन के उहो जेको डी जी एम साहिबु आहे उन खे त पावर ई कोन्हे को, को त कोई बि इहे ईअं थियो त हिकिड़े सिपाहीअ एस आए डिस्मिस फ्रॉम सर्विस करे कानून किथे आहे जेकॾहिं कोई कोर्ट में दरवाज़ो खटखटाइनि मां त हिन प्रोग्राम जे ज़रिए हर स्टील मिल जे दोस्त खे चवंदुसि त तव्हां वञो कोर्ट जा दरवाज़ा खटखटायो तव्हांजो इनशा इंसाफ़ मिलंदो हीअ हिते ज़्याती कयूं वेठा आहिनि ऐं इनशा तव्हांखे फौरन हिकिड़ी ब्रेक वठूं था ब्रेक खां पोइ वरी हिन पॉइंट खे टॉपिक खे वरी कंटिन्यू थिए नाज़रीन हिकिड़ी शॉट कमर्शल ब्रेक था वठूं वरी मिलूं ब्रेक खां